आसंतु आम समस्ते प्रार्थना करवा आपण आपण चक्षु बंद करिकी आम समस्ते प्रभु निकट एक मन होई आम प्रार्थना करवा। धन्यवाद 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 सर्वशक्तिमान पिता जीवित पिता दयालु पिता तुम्हें केड़े दया करियछ केड़े अनुग्रह करियछ बापा गो सेति तुम्हारे से महानाम को आम ये प्रभु धन्यवाद करुछु। हाँ पिता दिन सारा प्रभु तुम्हें आमकर प्रत्येकंकर प्रभु जत्न तत्न नहीं पिता परमेश्वर यही समय प्रभु तुम्हें आमको दे अछ से तुमको अनेक अनेक धन्यवाद दौचु। हे तो प्रभु ए समय आमक निमंते खरार समय होई थाई पारे अनेक तापर समय होई थाई पारे किंतु समस्त विषय को आम न देखि प्रभु तुम निकट को आसुअछु। आज जो शिक्षा अच्छी बापा तुम्हें जाणु अछ प्रभु आम प्रत्येक एक मन एक प्राण प्रभु एक आत्मा आम प्रत्येक को प्रभु गोटे स्थान रे समय ऑनलाइन माध्यम हेले भी प्रभु उपस्थित कराई अछ से तुमको अनेक अनेक धन्यवाद बापा। पुणी तुम प्रभु तुम्हारी प्रिय दास को तुम्हारी हस्तर दौछु। आज जो शिक्षा अच्छी ताहा तुम्हें जाणु अछ पिता परमेश्वर। हाँ प्रभु प्रत्येक विषय तुम्हें महिमान्वित हो आम प्रत्येक को तुम्हें सुस्थिर मन प्राण आत्मा दियो। महिमा तुमरी हो प्रशंसा तुमरी हो आरंभ रु शेष जाए तुम्हें निजे उपस्थित हो प्रत्येक को प्रभु तुम्हें आमको तुम्हारी उपस्थित मध्य को कढ़े नियो। धन्यवाद यीशु नाम रे मागुअछु आमेन। ओके थैंक यू सो मच सिस्टर प्रार्थना पे बहुत बहुत धन्यवाद। सो आमे अनेक दिन हैला हमर ए जो सब्जेक्ट को आज आमे ध्यान करिया पे जाउछु बहुत दिन हैलानी आमे से सब्जेक्ट रु अपेक्षा रे थिलु। मु विश्वास करछि आपण समस्त आग्रह सहित उत्साह सहित से विषय को शिक्षा पाई चाहती आउ अनेक दिन प्रार्थना पर परमेश्वर मानकर प्रार्थना को श्रवण कले आउ आज जो सारा मान सहित अच्छा आउ झील मान शिक्षा देवाई चाहते आप समस्ते जानी केवल जानी कहबी ना बट एटा तो मुझे कहबी कि आप उत्तम बंधु पारे आप बहुत प्रेम दियंती प्रेम करती सम्मान करती आदर करती जे कि गाँ गाँ रे घरे परिचित केवल ओडिशा रे नहीं ओडिशा बाहरी आदि केवल आम देश भितर बोली कहबा ना देश बाहरी प्रभु व्यवहार करती आ लोक मैंने अधिक बा बहुत सारा भल पाइबा प्रेम तो अधिक किसी इंट्रोडक्शन माने कहबार अर्थ कौन जदि भी जेते इंट्रोडक्शन करने चाहिए सेटा कम ही पड़ो अधिक किसी चाहिए ना समय तो ए समय आम जीशु ख्रीस्ट मधुर नाम रे आम आज्ञा को स्वागतम करवा तमान मध्य अच्छा प्रभुंकर सेवारे जे प्रभुंकर साक्षी अटंती प्रभु जीशु ख्रीष्टर एक उत्तम शिष्य अटंती पास्टर अमित पाणी आज्ञा को आम समस्त अनम्यूट करके जोरजार करताल सहित आम आज आम कॉलेज रे क्लास आम स्वागत करवा। आज्ञा वर्तमान आपनकर समय आपण जेमती चाहते सेमती नियंतु। थैंक यू सो मच फॉर कमिंग। उपस्थित प्रत्येक को मोर आंतरिक नमस्कार। प्रेज द लॉर्ड। मो आवाज सुना जाउची? अनुगुल दीदी होप फायर मिनिस्ट्री अनुगुल दीदी सुना जाउची आवाज? जी सुना जाउची सुना जाउची। ओ भलसंती आपण? ओ थैंक यू आ उपस्थित प्रत्येक को मोर आउ थरे नमस्कार। प्रेज द लॉर्ड। जे प्रभु कर धन्यवाद हो प्रभु कर गौरव हो जे प्रथम थर करी आपण मानक मध्य को आसिया पे प्रभु मते सुजोग देले आपण सहित मिलित शिखिया प्रभु सुजोग देले से मो प्रभु कतिर अशेष धन्यवाद। तो सहित प्रिय राहुल भाई कतिर मते धन्यवाद। से केते दिन हेलानी मते कहलेनी किंतु मु तांको खाली समय अभाव माने मु टिके समय दे पार नथिली आज प्रभु दिन आज दिन प्रभु रखिथिले मु आज दिन प्रभु को अशेष धन्यवाद दिए कि प्रभु मते सुजोग देले मुझे आसी शिखेबी ताहा नुह आम मिलित भाव में शिखा निश्चय आपने बहुत सब्जेक्ट पढ़ुंट मुझे इच्छा करुच्ची प्रभु जी चाहती आगामी दिन मानक निश्चय मुझे जोड़बी एवं मिलित भाव में शिखा से प्रभु धन्यवाद हो। तेरे आई जो जिते उपस्थित अच्छा प्राय प्राय लोक मुझे जाने प्राय मोर पुराना चेहरा चिन्हा चेहरा तेणु से सामने शिक्षार सहित ठिया हवा नॉट वेरी इजी थिंग किंतु से जहाँ भी हो आज जो ओके देखा जाउची
राहुल भाई आज्ञा आज्ञा। ओके हौ हौ प्रभुंकर धन्यवाद हो प्रभुंकर गौरव हो आमे एक सुपरिचित एक सब्जेक्ट को आरंभ करिबा आउ निश्चय मु मत चेष्टा करबी मिलित भाबरे आमे शिखिबा मु जे आपनको किछि शिखेबी सेमति कथा नुह आमे मिलित रे शिखिबा अल्प समय निमंते आउ भाई तो मते सब्जेक्ट देले किंतु मो पाखरे के समय नथिला गोटे आ गोटे क्लास मु जिबार थिला सेति भाई जहा अल्प मु प्रिपेयर हिची ताहा आपनको मध्यरे प्रेजेंट करबी ताहा होची पोलिटिकल बुक्स बाइबल रो आ पद्य बा कविता मूलक पुस्तक गुडी आमे समस्त जानो जे आउ बाइबल संपूर्ण बाइबल पुरातन नियम चारि भाग रे विभक्त आउ पुरातन नियम चारि भाग रे विभक्त प्रथम भाग हैला व्यवस्था पुस्तक जहा आदि पुस्तक रु द्वितीय विवरण इतिहास मूलक पुस्तक जहा जिहोशू रु एस्टर आउ पद्य बा कविता मूलक पुस्तक जहा आयुबरु परम गीत एवं शेष 4 नंबर हैला जहा भविष्यत वक्ता मानक पुस्तक जिसा पुस्तक रु मलाखी पर्यंत आउ एही जिसा पुस्तक रु मलाखी पर्यंत जो आउ भविष्यत वक्ता मानकर पुस्तक ताकु मद दि भाग रे विभक्त करा जाए ताहा होची मेजर प्रोफेट एवं माइनर प्रोफेट बा बड़ भविष्यत वक्ता मानक पुस्तक एवं आउ तापर होची सान भविष्यत वक्ता मानक पुस्तक आमे जदि कहिबा जे बड़ भविष्यत वक्ता मानक पुस्तक ताहा होची जिसाय जिरिमिया जिरिमिया कबिला एवं जिहिजिकल दानिएल ए पांचटी पुस्तक को बड़ भविष्यत वक्ता पुस्तक बोली कहा जाए तापर तापर जो 13टी पुस्तक अछि ताहाकू आ सान भविष्यत वक्ता पुस्तक बोली कहा जाए मु आशा करे आप माने यह निश्चय जानती जदि आउ संभव हेले लेखंतु एटा बहुत काम रे आसीबो कारण आउ आउ जदि जानिथिले मध्ये लेखंतु मु सेति पई याकू प्रिपेयर आउ पीपीटी बनेछि जे बाइबल रो जो आउ भाग को बाइबल रो जो भाग करा जाइछि बाइबल को से ताहा हमें जानिबा नितांत आवश्यक तबे आमे व्यवस्था विषय को पुस्तक गुडी को विषय जानिछु इतिहास मूलक पुस्तक विषय जानिछु आज आमे पढिबा पद्य बा कविता मूलक पुस्तक गुडी को जहां आयुब गीत संगीता गीतोपदेश Recording in progress. मु आपनको जेमति कहउथिली आजी आजी छु आमे अध्ययन करिबा चेष्टा करिबा किछि विषय मिलित रे शिखिबा निमंते ताहा होछि आउ पद्य बा कविता मूलक पुस्तक जहा को बाइबल के कहा जाए पद्य बा कविता मूलक पुस्तक ताहा होछि आयुब गीत संगीता गीतोपदेश एवं उपदेशक परम गीत ए पांचटी पुस्तक को आउ पद्य बा कविता मूलक पुस्तक बोली कहा जाए आमे एबे देखिबा बाइबल रो 5 कोटी अर्थात आयुब गीत संगीता गीतोपदेश उपदेशक एवं परम गीत एही पुस्तक गुडी को पद्य बा कविता मूलक पुस्तक बोली कहा जाए बाय इंग्लिश रे पोएटिकल बुक्स काहे कि यारा को पोएटिकल बुक्स कहा जाए आमे एडी देखिबा को पाउछु एही पुस्तक समूह प्रशंसामूलक गीत ज्ञानदायक वाक्य कविता कविता समूह को एक नाटकीय भंगी रे लेखा जाई अछि एहा मते ईश्वरक वाक्य किंतु एही जो पांचटी पुस्तक को एक अलगा माध्यम रे एक भिन्न धरणर भाव रे आ बाइबल रे उल्लेख करा जायछि आजिकार डेट रे हमें जदि आ देखिबा जे सबठारु अधिक परिमाण रे जदि बाइबल रो को अंश गुडी को व्यवहार करा जाउछि ताहाले एही पुस्तक गुडी को पोएटिकल बुक्स बा आ पद्य बा कविता मूलक पुस्तक गुडी को बाइबल रो सब पुस्तक अपेक्षा अन्य पुस्तक मानक अपेक्षा अधिक परिमाण रे जदि कोनसी आ पुस्तक व्यवहार हुए ताहाला एही पद्यमूलक पुस्तक गुडिक कारण एहा पढ़िया पे बहुत इजी हमको पढ़िया पे बहुत इजी पढ़िबा सहित एहा को बुझिया पे मध हमको बहुत इजी तमे तबे एही जो पुस्तक गुडिक जीवनर प्रतिटी पाहाचर जीवनर प्रतिटी मुहूर्त प्रतिटी पाहाचर विषय को नेकी वर्णना करे तृतीय पॉइंट लेखा अछि एही प्रकार भंगी रे इस्राएलियो माने ईश्वर निकट निजकू एवं निजर हृदयर वेदना एवं कृतज्ञता को आउ उपस्थापना करुथिले एठी लेखा अछि जे काहे कि एहा कोनोसी आउ आमे मु आपन को कहउथिली एहा पद्य हेले मध्य एटा कोनोसी मनगडा कथा नुह
मात्र इस्राएल लोक माने ईश्वर लोक माने आउ एई प्रकार भंगी रे परमेश्वर निकट रे निजर निवेदन प्रार्थना एवं प्रशंसार कथा को परिप्रकाश करुते मु आपनको आउ थरे कहिबी एहा कोनसी प्रकार गोटे आउ जेमति लेखु लेखु लेखुचନ୍ତି सेमति नुह किंतु इस्राएल माने जेतेबेले परमेश्वर निकट को जाउथिले परमेश्वर निकटवर्ती हेउथिले से माने एही पद्य आकार रे बा पोइटिकली से माने निजर हृदयर आउ कृतज्ञता को बा आउ निज जीवन रे थिबा संघर्षर विषय को आउ पाप क्षमा निमंते प्रार्थना निमंते ईश्वर निमंते एक कृतज्ञतार बलि उत्सर्ग करने निमंते से माने गीत प्रशंसार गीत मूलक भाव बा ज्ञानदायक वाक्य भाव से माने परमेश्वर निकट में ताहा उपस्थापन करते केवल ताहा नुह केवल परमेश्वर सहित से उपस्थापन करते ताहा नुह परस्पर सहित मध्य आ इस्राएल माने परस्पर सहित मध्य एही विषय देखि आउ उपस्थापना करने को आउ पसंद करुते तेबे आमे नेक्स्ट विषय देखिबा पद्य पुस्तक समूह रे पद्य पुस्तक समूहर परस्पर सहित संपर्क समस्त को स्क्रीन देखा जाउची हाथ हां ओके जदि स्क्रीन देखा जाउची ते आउ ताहा आउ तो भलो हबो आपण जदि हबो संभव हबो आउ नोट करू थांतु नहेले मध्ये संभव हेले मते भी ग्रुप रे ऐड करले मु जो पीपीटी बनेइची निश्चय ताक मु ऐड करबी होला तो मु आपनको कहया पई चाहे जे एही जो पद्य पुस्तक समूहर परस्पर सहित संपर्क आमे जदि आईब पुस्तक अध्ययन करिबा आईब पुस्तक गोटे मेसेज तार मूल प्रसंग होउची आईब पुस्तकर मूल प्रसंग मुख्य प्रसंग होउची क्लेश भोग जरिया रे आशीर्वाद प्राप्त हबा आमे समस्त जानू जे परमेश्वर का वाक्य आमे समस्त जानू जे केमिति आईब जने धार्मिक व्यक्ति हेले मध्य जने धार्मिक व्यक्ति हेबा सत्वे मध्य केमिति से निज जीवन मध्य रे केमिति से निज जीवन मध्य रे अनेक संघर्ष अनेक क्लेश अनेक निंदा अनेक अपमान अनेक कौन कह रोग क्लेश सहित से परमेश्वर सहित जड़ित थिले तेबे मु आपनको कहिबी जे आईब पुस्तकर मूल प्रसंग एंटायर आईब पुस्तकर मूल प्रसंग यदि किछि ताहा होछि क्लेश भोग जरिया रे आशीर्वाद प्राप्त हेबा एवं द्वितीय हला गीत संगीता आमनकर समस्तकर फेवराइट आउ कहि आमे जानिछु हमको जदि किछि जदि आउ प्रचार करिवार अछि कोठी कोनसी गृहरे किबा कोनसी ओकेजन पई कोनसी आउ एक विषय पई भी जदि हमें किछि वाक्यर अध्ययन करिवार अछि गीत संगीता होछि मोस्ट प्रिफरेबल पुस्तक गीत संगीता होछि सबठारु ध्यान दिया जाउथिबा बा सबठारु व्यवहार करा जाउथबा पुस्तक होछि गीत संगीतार मूल शीर्षक होछि मूल प्रसंग होछि प्रार्थना द्वारा ईश्वरଙ୍କ प्रशंसा करिबा थ्रू प्रेयर एक्सॉल्टिंग द नेम ऑफ द लॉर्ड थ्रू प्रेयर कमिंग क्लोज टू गॉड आमे जदि गीत संगीता पुस्तक गुडी को पढिबा सेठी जीवनर मु आपनको जेमति कहउथिली जीवनर प्रति पाहाचर प्रति अनुभूतिर प्रति ओकेशन प्रति विषय को गीत संगीता पुस्तक परिप्रकाश करे फॉर एग्जांपल दाऊद जेतेबेले परमेश्वर ठारू आशीर्वाद प्राप्त हेले दाऊद जेतेबेले परमेश्वर ठारू आउ सुरक्षा प्राप्त हेले परमेश्वर दाऊद को तांको शत्रुर कबळरू परमेश्वर दाऊद को समस्त प्रकार आपद विपद परमेश्वर ताको उद्धार कले से लेखंती सदा प्रभु मोहर प्रतिपालक मोहर अभाव हेब नाही कहिबार कथा गीत संगीत एक एमती एक पुस्तक जे जहा जीवन प्रति अनुभूति द्वारा अनुभूति को परिप्रकाश करने द्वारा परमेश्वर प्रशंसा करने निमंते साहाय्य करे सही दाऊद ही जेतेबेले आउ पापरे पतित ही जानती पाप करती परमेश्वर पथ परमेश्वर आज्ञा लंघन करती परमेश्वर विरुद्ध में पाप करती आमे यदि गीत संहिता 51 पर्व 52 पर्व 53 पर्व पढ़िबा सेही आउ पर्व गुडी को मानकरे दाऊद ईश्वरଙ୍କ निकटरे एक अनुतापर प्रार्थना एक पश्चातापर प्रार्थना एक विनतिर प्रार्थना को दाऊद
ଏକ ଏକ ପଦ୍ୟର ଢଙ୍ଗିରେ ଏକ ନାଟକୀୟ ଢଙ୍ଗିରେ ସେ ପରିପ୍ରକାଶ କରନ୍ତି। ଦାଉଦ କୁହନ୍ତି, ହେ ସଦାପ୍ରଭୁ ପରମେଶ୍ୱର, ମୁଁ ତୁମ୍ଭ ବିରୁଦ୍ଧରେ କେବଳ ତୁମ୍ଭ ବିରୁଦ୍ଧରେ ପାପ କରିଅଛି। ତେବେ କହିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କେବଳ ମୁଁ ଦାଉଦଙ୍କ କଥା ହିଁ କହୁନାହିଁ। ଆମେ ଯଦି ଅଧ୍ୟୟନ କରିବା, ମୋଶାଙ୍କର ମଧ୍ୟ ଗୀତ ଅଛି, ସୋଲୋମନଙ୍କର ମଧ୍ୟ ଗୀତ ଅଛି, ଆସଫ ଏବଂ ତାଙ୍କ ଦଳର ମଧ୍ୟ ଗୀତ ଅଛି, ଏବଂ ଅନେକ ଗୀତ ଅଛି ଯାହାକୁ କି ଆମେ ଅନନୋନ୍ ଗୀତ ବା ଅଜଣା ଗୀତ ବା ସେ ଲେଖକ ମାନଙ୍କର ପରିଚୟ ପ୍ରାପ୍ତ ନ ହେଲେ ମଧ୍ୟ ଆମେ ଯଦି ଗୀତ ସଂହିତାକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଆଉ ପୁସ୍ତକକୁ ଆମେ ଅଧ୍ୟୟନ କରିବା, ଗୀତ ସଂହିତାର ମୂଳ ପ୍ରସଙ୍ଗ ହଉଛି, ମୂଳ ପ୍ରେଜେଣ୍ଟେସନ ହଉଛି ପ୍ରାର୍ଥନା ଦ୍ଵାରା ଈଶ୍ୱରଙ୍କ ପ୍ରଶଂସା କରିବା। ତୃତୀୟ ନମ୍ବର ପୁସ୍ତକ ବାଇବଲର ଏଇ ପଦ୍ୟ ପୁସ୍ତକ ଗୁଡିକର ଆଉ ଏକ ପ୍ରମୁଖ ପୁସ୍ତକ ହଉଛି ହିତୋପଦେଶ ପୁସ୍ତକ, ଯାହା ବିଧି ଜରିଆରେ ବୃଦ୍ଧି ପ୍ରାପ୍ତ ହେବା। ଆଉ ହିତୋପଦେଶ ପୁସ୍ତକ ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣୁ, 31ଟି ପର୍ବ, 31ଟି ପର୍ବ ଯାକ ଅତି ଜୀବନର ଆମମାନଙ୍କ ଜୀବନର ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନରେ ଆମେ କେମିତି ଆମମାନଙ୍କର ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନରେ ଆମେ କି ପ୍ରକାର ଏକ ଉନ୍ନତି ପ୍ରାପ୍ତ ଜୀବନ, ଏକ ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତ ଜୀବନକୁ ଆଉ କାଟି ପାରିବା, ସେଇ ବିଷୟକୁ ପରିପ୍ରକାଶ କରେ। ଏହି ହିତୋପଦେଶ ପୁସ୍ତକ ପିଲାମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ଲେଖାଯାଇ ଉଦ୍ଦିଷ୍ଟ ଅଟେ, ଯୁବା ମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ଉଦ୍ଦିଷ୍ଟ ଅଟେ, ବୃଦ୍ଧ ଲୋକମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ଉଦ୍ଦିଷ୍ଟ ଅଟେ, ଆଉ ଏବଂ ମହିଳା ମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ଉଦ୍ଦିଷ୍ଟ ଅଟେ। ଆମେ ଯଦି ଗୀତ ସଂହିତା ପଢିବା ତାର 30 ପର୍ବ, 29 ପର୍ବ, 30 ପର୍ବ, 31 ପର୍ବ ଯାକେ ମଧ୍ୟ ଆମେ ଯଦି ପଢିବା, ଏକ ଗୁଣବତୀ ସ୍ତ୍ରୀଙ୍କ ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ଲେଖାଯାଇଅଛି। ଏବଂ ତାହା ହିଁ ନୁହଁ, ଏକ ଯୁବା ମନୁଷ୍ୟ କିପରି ଆପଣା ଜୀବନରେ ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତ ହେଇପାରିବ, ସେଇ ବିଷୟକୁ ମଧ୍ୟ ପରିପ୍ରକାଶ କରାଯାଇଅଛି। ଆମେ ଯଦି ଅଧ୍ୟୟନ କରିବା, ଆଉ ହିତୋପଦେଶ ପୁସ୍ତକରେ ମଧ୍ୟ ବାଳକର ଗନ୍ତବ୍ୟ ପଥରେ ଯଦି ତାହାକୁ ଶିକ୍ଷିତ କରାଇବା ଏବଂ ଯଦ୍ୱାରା ସେ ଆଉ ବୃଦ୍ଧ ହେଲେ ତହିଁରୁ ବିମୁଖ ହବ ନାହିଁ, ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଆଉ ଆଜ୍ଞାକୁ ଲଙ୍ଘନ କରିବ ନାହିଁ, ପଥଭ୍ରଷ୍ଟ ହେବ ନାହିଁ, ଏକ ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତ ଜୀବନ କରିବ, ଏକ ଉନ୍ନତ ମୂଳକ ଜୀବନ କାଟିବ, ତାହାର ବିଶ୍ଳେଷଣ ଆମେ ଯଦି ଅଧ୍ୟୟନ କରିବା, ହିତୋପଦେଶ ପୁସ୍ତକ ପରିପ୍ରକାଶ କରେ। ତେବେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ ଯେ ଏଇ ଯୋଉ ପଦ୍ୟ ପୁସ୍ତକ ଗୁଡିକ, ଏହା ଆମମାନଙ୍କର ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନର ଆଉ ଆଶୀର୍ବାଦ ନିମନ୍ତେ ଆମେ ଯେପରିକି ଉନ୍ନତ ଧରଣର ଜୀବନ କାଟିବା, ଈଶ୍ୱର ପରାୟଣ ଜୀବନ କାଟିବା, ଏକ ଆଶୀର୍ବାଦିତ ଜୀବନ କାଟିବା, କେବଳ ନିଜ ପାଇଁ ନୁହଁ, ନିଜ ପରିବାର ପାଇଁ ନୁହଁ, କିନ୍ତୁ ଆଉ ଜଣେ ବିଶ୍ୱାସୀଙ୍କ ଦ୍ଵାରା ଯେପରି ଅନ୍ୟମାନେ ଆସ୍ୱାଦିତ ହେବେ, ଜଣେ ବିଶ୍ୱାସୀ ଯେପରି ସମାଜ ମଧ୍ୟରେ ଏକ ପ୍ରଭାବଶାଳୀ ବିଶ୍ୱାସୀ ହବ, ତହିଁର ଶିକ୍ଷା ଗୁଡିକ ଆମେ ଏହି ପଦ୍ୟ ପୁସ୍ତକ ଗୁଡିକ ମଧ୍ୟରେ ପଢୁ। ଉପଦେଶ ପୁସ୍ତକ ବାସ୍ତବତା ଦ୍ଵାରା ସତ୍ୟତାକୁ, ଏଇ ଉପଦେଶ ପୁସ୍ତକ ଆମେ ଯଦି ଅଧ୍ୟୟନ କରିବା, ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣୁ ଯେ ଏହା ହଉଛି ଆଉ ରାଜା ନିଜର ଅନୁଭୂତିକୁ ପରିପ୍ରକାଶ କରନ୍ତି, ଜୀବନର ବାସ୍ତବତାକୁ ପରିପ୍ରକାଶ କରନ୍ତି, ବାସ୍ତବତା ଦ୍ଵାରା ସେ ସତ୍ୟତାକୁ ପରିପ୍ରକାଶ କରନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ସେ କୁହନ୍ତି, ଅସାର ହିଁ ଅସାର, ସବୁ ହିଁ ଅସାର। ଆକାଶ ତଳେ ଏମିତି କୌଣସି ବିଷୟ ନାହିଁ ଯାହାକି ଚିରସ୍ଥାୟୀ। ଆମେ ଯଦି ଏଇ ଉପଦେଶକ ପୁସ୍ତକ ପଢିବା, ତେବେ ଆମେ ଜାଣିବାକୁ ପାରିବା ଯେ ଲେଖକ ସେ ଆଉ ଜଗତ ଯେ ଆଉ ଏକ କ୍ଷଣକାଳ ସ୍ଥାୟୀ ଜଗତର କୌଣସି ବିଷୟ ଯେ ଆଉ ଚିରସ୍ଥାୟୀ ନୁହଁ, ସେଇ ବିଷୟକୁ ସେ ପରିପ୍ରକାଶ କରନ୍ତି। ମୁଁ ଆଉ ଗୋଟେ ବିଷୟ ଏଡ୍ କରିପାରି ନାହିଁ, ଟିକେ ମିସ୍ କରିଦେଲି। ତାହା ହଉଛି, ଆମେ ଯଦି ଅଧ୍ୟୟନ କରିବା, ଆଉ ବାଇବଲରେ ଯଦି ଆମେ ଅଧ୍ୟୟନ କରିବା, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଆଉ ଯେତେବେଳେ ପିପିଟି ଆଉ ଥରେ ପ୍ରିପେୟାର କରିବି, এইগুଡିକ ମୁଁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏଡ୍ କରିବି, ଇମ୍ପ୍ରୋଭାଇଜ କରିକି ମୁଁ ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ତାହା ପ୍ରକାଶ କରିବି। ନେକ୍ସଟ ହେଲା, ପୁରାତନ ନିୟମରେ ପଦ୍ୟ ପୁସ୍ତକ ଗୁଡିକର ସମୟ। ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣୁ ଯେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବାଇବଲକୁ ଆଉ ଲେଖିବା ନିମନ୍ତେ ବା ସଂଗୃହୀତ କରିବା ନିମନ୍ତେ କୁହାଯାଏ 1500ରୁ ଅଧିକ ବର୍ଷ ଲାଗିଥିଲା, 1500ରୁ ଅଧିକ ବର୍ଷ ଲାଗିଥିଲା। କିନ୍ତୁ ଆମେ ଯଦି ଏଇ ପଦ୍ୟ ପୁସ୍ତକ ଗୁଡିକ ବିଷୟରେ ଯଦି ଅଧ୍ୟୟନ କରିବା, ଆଇବ ପୁସ୍ତକ ପୂର୍ବ କୁଳପତି ମାନଙ୍କ ସମୟରେ, କହିବାର କଥା ମାନେ ଆଉ ବାଇବଲ ବିଦ୍ୱାନ ମାନେ ଏହା ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତି ଯେ ମୋଶାଙ୍କ ସମୟ ପୂର୍ବରୁ ମଧ୍ୟ ଆଇବ ପୁସ୍ତକ ଲେଖା ଯାଇଥିଲା। ସେଇଥିପାଇଁ ଲେଖାଯାଇଛି ଖ୍ରୀଷ୍ଟପୂର୍ବ ଅନ୍ତତଃ 2000
ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦ କିମ୍ବା ଖ୍ରୀଷ୍ଟପୂର୍ବ 2000 ସାଲରେ ଖ୍ରୀଷ୍ଟପୂର୍ବ 2000 ସାଲ ପୂର୍ବରୁ ଆଉ ଆଇବ ପୁସ୍ତକକୁ ସଂଗ୍ରହ କରାଯାଇଥିଲା ବା ଆଇବ ପୁସ୍ତକ ଲେଖା ଯାଇଥିଲା। ମୁଁ ଆଜି ଆପଣମାନଙ୍କୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛି ଖାଲି ଇଣ୍ଟ୍ରୋଡକ୍ସନ ଦଉଛି, କିନ୍ତୁ ଆଗାମୀ ଦିନମାନଙ୍କରେ ଆମେ ଆଉ ବୁକ୍ ୱାଇଜ ଆମେ ଅଧ୍ୟୟନ କରିବା ପାଇଁ ଆମେ ଚେଷ୍ଟା କରିବା, ନିଶ୍ଚୟ ଚେଷ୍ଟା କରିବା। ତେଣୁ କେବଳ ଶୁଣିବା ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଯଦି ସମ୍ଭବ ଆପଣ ଯଦି ସମ୍ଭବ ହେଲେ ଲେଖିଲେ ବହୁତ ଉପକୃତ ହବ। ଏଇ ସବୁ ଇନଫରମେସନ ସବୁ ଜାଗାରେ ଆମକୁ ମିଳେ ନାହିଁ, ଆଉ ଏଇଟା ପ୍ରଚାର ସମୟରେ କୁହାଯାଏ ନାହିଁ। ତେଣୁ ଯଦି ସମ୍ଭବ ହୁଏ, ମୁଁ କମ୍ପଲସରି କରୁନାହିଁ, ମନେ ଯଦି ରଖିପାରୁଛନ୍ତି ବହୁତ ଭଲ କଥା, କିନ୍ତୁ ଯଦି ସମ୍ଭବ ହୁଏ ଲେଖନ୍ତୁ, ବହୁତ ଭଲ ହବ। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହୁଥିଲି ଆଇବ ପୁସ୍ତକଙ୍କ ବିଷୟରେ। ଆଇବ ପୁସ୍ତକ ପୂର୍ବ କୁଳପତି ବୋଲି କହିଲେ ଆନସେଷ୍ଟର୍ସ ମାନେ ଆଉ ମୂଷାଙ୍କ ସମୟ ପୂର୍ବରୁ ଏହାର ଘଟଣାବଳୀ ବୋଲିକି ଆଉ ବାଇବଲ ବିଦ୍ୱାନ ମାନେ ତାହାକୁ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତି। ସେଥିପାଇଁ କମ ସେ କମ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯୀଶୁଙ୍କ ଜନ୍ମର 2000 ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ଏଇ ପୁସ୍ତକ ଆଉ ଲେଖା ଯାଇଥିଲା ବା ଏଇ ପୁସ୍ତକକୁ ସଂଗ୍ରହ କରାଯାଇଥିଲା ବୋଲି ବିଶ୍ୱାସ କରାଯାଏ। ଗୀତ ସଂହିତା ପୁସ୍ତକ ଦାଉଦଙ୍କ ସମୟରେ ଗୀତ, ଆମେ ଯେହେତୁ ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ କହୁଥିଲି ଅଧିକାଂଶ ଗୀତ ଆଉ ଗୀତ ସଂହିତା ପୁସ୍ତକର 150ଟି ପର୍ବ ମଧ୍ୟରୁ ଅଧିକାଂଶ ଆଉ ଆଉ ପର୍ବ ଗୁଡିକ ଦାଉଦ ଲେଖିଛନ୍ତି ବୋଲି ପ୍ରମାଣିତ ହୁଏ। ଆମେ ଯଦି ଆଉ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ ଗୋଟେ ଛୋଟ ଇନଫରମେସନ, ଏଠି ମୁଁ ତ ଆଡ୍ କରିନାହିଁ, କିନ୍ତୁ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ ଯେ ଦାଉଦ କେତେ ପୁସ୍ତକ ଲେଖିଛନ୍ତି ଏବଂ ମୂଷା କେତେ ପୁସ୍ତକ ଲେଖିଛନ୍ତି, ଏଇ ସବୁ ବିଷୟ ଆମେ ଅଧ୍ୟୟନ କରିବା। ଗୀତ ସଂହିତା ପୁସ୍ତକରେ ଦାଉଦ 78 ଚାପ୍ଟର୍ସ ଲେଖିଛନ୍ତି। 78 ଚାପ୍ଟର୍ସ, ସେଗୁଡିକ ହେଲା, ଆମ ପାଖରେ ସମୟ ନାହିଁ ତେଣୁ ମୁଁ ତାକୁ ବ୍ୟାଖ୍ୟା କରୁନାହିଁ, କିନ୍ତୁ ଏଇ କଥା ମନେ ରଖନ୍ତୁ ଗୀତ ସଂହିତା ପୁସ୍ତକର 150ଟି ଗୀତ ମଧ୍ୟରୁ ଦାଉଦ ଲେଖିଛନ୍ତି 78 ଚାପ୍ଟର୍ସ। ଏବଂ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ନେକ୍ସଟ ହାଇଏଷ୍ଟ ଲେଖକ ହେଲେ ଆସଫଙ୍କ ଗୀତ। ଆସଫଙ୍କ ଗୀତ ବୋଲି ଆମକୁ ଗୀତ ସଂହିତାରେ ପଢିବାକୁ ମିଳେ। ଆସଫ ଲେଖିଛନ୍ତି ଆଉ 12ଟି ଗୀତକୁ ଆସଫ ଲେଖନ୍ତି। ଦାଉଦ ଲିଖିଛନ୍ତି 68 ଗୀତ 78 ଏବଂ ଆସଫ ଲିଖିଛନ୍ତି 12 ଗୋଟି ଗୀତ ଏବଂ କୋରହ ସନ୍ତାନ ଗଣ 3 ନମ୍ବର ଲେଖକ ହେଲେ, ପ୍ରଥମ ଲେଖକ ହେଲେ ଦାଉଦ, ଦ୍ୱିତୀୟ ହେଲେ ଆସଫ, ତୃତୀୟ ହେଲେ କୋରହ ସନ୍ତାନ ଗଣଙ୍କ ଗୀତ। ସେମାନେ ମଧ୍ୟ ଏଇଟା ଗୋଟେ କୟର ଦଳ, ସେମାନେ ମଧ୍ୟ 12 ଗୋଟି ଗୀତ ଲେଖିଛନ୍ତି। 12 ଗୋଟି ଗୀତ ଯଦି ସମ୍ଭବ ହେଲେ ଆପଣ ଯଦି ଚାହିଁବେ କୋଉ ଗୀତ କିଏ ଲେଖିଛନ୍ତି ତାହା ମଧ୍ୟ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଡିଟେଲରେ ଦେବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବି। ଏବଂ ଜ୍ଞାନୀ ସୋଲୋମନ ଲେଖିଛନ୍ତି, ରାଜା ସୋଲୋମନ ଲେଖିଛନ୍ତି 2ଟି ଗୀତ। ଆଉ ଥରେ ମୁଁ ରିପିଟ କରିବି, ଦାଉଦ ଲେଖିଛନ୍ତି 78 ଗୀତ, ଆସଫ ଲେଖିଛନ୍ତି 12 ଗୀତ, କୋରହ ସନ୍ତାନଗଣ ଲେଖିଛନ୍ତି 12 ଗୀତ, ଜ୍ଞାନୀ ସୋଲୋମନ ଲେଖିଛନ୍ତି 2ଟି ଗୀତ ଏବଂ ମୂଷା ଲେଖିଛନ୍ତି ଗୋଟିଏ ଗୀତ। ଆମେ ସମୟ ଜାଣୁ ଗୀତ ସଂହିତା 90, ସୋଲୋମନ ଲେଖିଛନ୍ତି 2ଟି ଗୀତ ଏବଂ ଭାବବାଦୀ ମୂଷା ସେ ଲେଖିଛନ୍ତି ଗୋଟିଏ ଗୀତ ଏବଂ ଏଥନ ନାମକ ଆଉ ଜଣେ ଲେଖକ ସେ ମଧ୍ୟ ଲେଖିଛନ୍ତି ଗୋଟିଏ ଗୀତ। ତାପରେ ଆଉ ଯୋଉ 44ଟି ଗୀତ ହେଲା, 44 ଗୀତ, 44ଟି ଗୀତ ହେଲା, ସେଗୁଡିକ ଅନ୍ୟାନ୍ୟ ଲେଖକମାନେ ଲେଖିଛନ୍ତି ଯାହାଙ୍କର ନାମ ଆମେ ପ୍ରାପ୍ତ ହେଇ ପାରୁନାହୁଁ। ତେବେ କହିବାର କଥା ଗୀତ ସଂହିତା ମଧ୍ୟ ଦାଉଦଙ୍କ ସମୟରେ ଲେଖାଯାଇଅଛି, ଦାଉଦଙ୍କ ସମୟ ଠାରୁ ଲେଖାଯାଇଅଛି। ଏହାକୁ ସଂଗ୍ରହ କରିବା ନିମନ୍ତେ ଲେଖା ହେଇଛି। ଏହା 100 ନାହିଁ 1000, ମୋର ବୋଧେ ମୁଁ ଟାଇପିଂ ମିଷ୍ଟେକ୍ କରିଦେଇଛି। ଆଉ 1000 ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ 1000 ଖ୍ରୀଷ୍ଟପୂର୍ବ 1000 ଜାଣି ହେଲା। ଗୀତ ସଂହିତା ଦାଉଦଙ୍କ ସମୟରେ ଯୋଉ କୁହାଗଲା ତାହା ହଉଛି 100 ଖ୍ରୀଷ୍ଟପୂର୍ବ 100 ନୁହଁ, କିନ୍ତୁ 1000 ଖ୍ରୀଷ୍ଟପୂର୍ବ 1000 ବର୍ଷ ପୂର୍ବରେ ଏହାକୁ ସଂଗୃହୀତ କରାଯାଇଥିଲା। ନେକ୍ସଟ ହେଲେ ସୋଲୋମନଙ୍କ ସମୟ। ଆଉ ବାକି 3ଟି ଯାକ ପୁସ୍ତକ ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣୁ ଯେ ସୋଲୋମନ ଲେଖିଅଛନ୍ତି ବୋଲି ଅନେକ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତି। ଅବଶ୍ୟ ୟାର ପ୍ରୁଫ ତ ବିଶେଷ ନଥିଲେ ମଧ୍ୟ ଏହାକୁ ବିଶ୍ୱାସ କରାଯାଏ ଯେ
यह दृढ़ विश्वास करा जाए जे एई जो नेक्स्ट तीनोटी गीत जहाँ कि परम गीत हितोपदेश उपदेशक पुस्तक गुड़ी को सोलोमन राजा लिखिछन्ति बोली विश्वास करा जाए। परम गीत जने युवकों प्रेम को परिप्रकाश करे। आमे जदि पढ़िबा परम गीत तार लेखा शैली तार आउ लेखार प्रेजेंटेशन अलग प्रकार लागिबो। गोटे जेमिति कि गोटे पुरुष गोटे स्त्री प्रेम को परिप्रकाश कला बेलिया ताकू प्रकाश करा जाए। तबे ज्ञानी सोलोमन से एही परम गीत पुस्तक को युवा अवस्था से थिबा बेले एही पुस्तक को से लिखि अछंती। द्वितीय पुस्तक है हितोपदेश पुस्तक जड़े मध्य वयस्क व्यक्ति ज्ञान एवं बुद्धिर कथा। हितोपदेश पुस्तक जड़े मध्य वयस्क व्यक्ति ज्ञान एवं बुद्धिर विषय को परिप्रकाश करा जाय अछि। उपदेशक पुस्तक जड़े वृद्ध व्यक्ति दुख एवं कहानी जड़े जड़े वृद्ध व्यक्ति दुख एवं तांकर अनुभूतिर आउ विषय लेखा जाइछि ताहा होछि उपदेशक पुस्तक। मो प्रभु को धन्यवाद दिए एते एई पुस्तक गुडी को मो पढी छि कि जेते बेले मो टिके नोट देखुतिली प्रिपेयर होतिली एई तीनोटी विषय मु सिखिली एवं मते बहुत भल लागिला। जाने जोटा कि मो आपन कहिली जे परम गीत पुस्तक जने युवकों प्रेम युवती आमे समझे जानू जे ख्रीष्ट जीशु होचंती आउ आमानंकर गौरव आउ मंडली होची तांकर कन्या सुसज्जित कन्या। तो सेई ढंग लेखा जाई अछि परम गीत पुस्तक जने युवकों प्रेम जने युवती प्रति कौन से प्रकार आउ आउ मंडली प्रति ख्रीष्ट जीशु जो प्रेम ताहार संकेत को परिप्रकाश करे। हितोपदेश पुस्तक जने मध्य वयस्क व्यक्ति ज्ञान एवं बुद्धिर कथा। आमे जदि हितोपदेश पढ़िबा सब विषय को जीवन प्रति पहाचरे प्रति मुहूर्त प्रति समय विषय को ज्ञान विषय को एवं बुद्धिर विषय को यही वाक्य यही पुस्तक परिप्रकाश करे। एवं आमे समय जानू उपदेशक पुस्तक जड़े वृद्ध व्यक्ति वृद्ध होला परे सेति पई से कहती असार ही असार सुख ही असार। आरबी टिके म्यूट करंतो थैंक यू। तेबे म आपन को कहउतिली आउ पुरातन नियम रो पद्य पुस्तक गुडी कर समय रो व्यवधान रो कथा कहउतिली एटी लेखा अछि जहा हमें देखुछु 900 ख्रीष्टपूर्व 950 टिके लिखि दंतु मुडा ऐड करी नहीं किंतु दया करी यदि संभव हो टिके लिखि दंतु ख्रीष्टपूर्व 950। एबे हमें नेक्स्ट को जिबा एबे हमें नेक्स्ट को जिबा पद्य पुस्तक समूह रे ख्रीष्ट जीशु। एटा होची आजिकार सब्जेक्ट रो एही पद्य पुस्तक गुडी कर आउ मुख्य टॉपिक जे हमें पढुछु सत कथा आउ आईब पुस्तक हो गीत संगीता हो हितोपदेश हो उपदेशक हो परम गीत हो ए जो पुस्तक गुडी कर हमें पढुछु एई पुस्तक मानकरे ख्रीष्ट जीशु को विषय को कोन प्रकाश करे। एई पुस्तक गुडी को आउ ख्रीष्ट जीशु को विषय ख्रीष्ट जीशु को विषय रे कोन प्रकाश करे सेई विषय को आमे अध्ययन करिबा। जीशु ख्रीष्ट जगत मध्यरे आउ सेवा कार्य करू करू सब बेले आउ तांकर सेवा कार्य मध्यरे से पुरातन नियम को रेफर करते आमे समझे जानू जीशु ख्रीष्ट समस्त शास्त्र रो मूल एवं मुख्य व्यक्ति अटंती। हेई पारे आदि पुस्तक यात्रा पुस्तक किबा पुरातन नियम रो कोनसी पुस्तक रे जीशुଙ୍କ नाम उल्लेख नथिले मध्य एही समस्त पुस्तक रो मूल आधार एही समस्त पुस्तक रो सेंट्रल पॉइंट एही समस्त पुस्तक रो मूल व्यक्तित्व मुख्य व्यक्तित्व होचंती जीशु ख्रीष्ट। सेति पे आमे जदि पढिबा लुक तार 24 पर्व 27 पद रे जीशु आपना संबंधी समस्त कथा से मानकु बुझाई देले। के टिके पढि सहायता करिवे कि मते के पढि सहायता करले भलो हबो। लुक तार 24 पर्व 27 पद जदि के पाइले पढ़ले भलो हबो नहेले मु मते पढि पाकेली।
ଏଠି ଲେଖା ଅଛି ପୁଣି ମୂଷା ଓ ସମସ୍ତ ଭାବବାଦୀ ମାନଙ୍କ ଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ସମସ୍ତ ଧର୍ମଶାସ୍ତ୍ରରେ ଯେ ସମସ୍ତ ମାନେ ସମସ୍ତ ସମସ୍ତ ଧର୍ମଶାସ୍ତ୍ରରେ ଯେ ଶାସ୍ତ୍ରରେ ଆପଣା ସମ୍ବନ୍ଧୀୟ କଥା ସେ ସେମାନଙ୍କୁ ବୁଝାଇ ଦେଲେ। କହିବାର କଥା ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ତାଙ୍କ ସେବା କାର୍ଯ୍ୟର ସମୟ ମଧ୍ୟରେ ଆଉ ସେ ଆଉ ଜାଣିଥିଲେ ଯେ ସେ ଏହା ପରିପ୍ରକାଶ କରନ୍ତି ଯେ ଆଉ ପୁରାତନ ନିୟମ ହଉଛି ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଆଗାମୀ ଆଗମନ ନିମନ୍ତେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ପୁତ୍ର ଯେ ଜଗତକୁ ଅବତରଣ କରିବେ ଏବଂ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପୁରାତନ ନିୟମର ସମସ୍ତ ପୁସ୍ତକ ଯେ ତାହାଙ୍କ ନିମିତ୍ତ ତାହାଙ୍କ ବିଷୟକ ଭାରୋକ୍ତି ଅଟେ, ତାହାଙ୍କ ବିଷୟକ ଏକ କାଇଣ୍ଡ ଅଫ ଭାବବାଦୀ ଅଟେ। ଏହି ବିଷୟ ଯେ ସତ୍ୟ ଏହା ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ସେମାନଙ୍କୁ ବୁଝାଇବାକୁ ଲାଗିଲେ। ବାକ୍ୟରେ ସେଥିପାଇଁ ଲେଖା ଅଛି ମୂଷାଙ୍କ ଭବିଷ୍ୟତ ମୂଷାଙ୍କ ଯୋଉ ବ୍ୟବସ୍ଥା ପୁସ୍ତକରେ ମଧ୍ୟ ଅନେକ ବିଷୟ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଆଗାମୀ ସେବା ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଭବିଷ୍ୟତ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ସେବା କାର୍ଯ୍ୟର ସଂକେତକୁ ପରିପ୍ରକାଶ କରେ। କେବଳ ତାହା ହିଁ ନୁହଁ, ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣୁ ଭାବବାଦୀ ମାନଙ୍କର ସମସ୍ତ ପୁସ୍ତକ ଇତିହାସର ଐତିହାସିକ ସମସ୍ତ ପୁସ୍ତକ ଇଭେନ ଯୋଉ ପଦ୍ୟ ବା ଆଉ ଏଇ ଯୋଉ ଆମେ ଯୋଉ ପଢୁଛୁ ପଦ୍ୟ ପୁସ୍ତକ ସମୂହ ଏହାର ଅନେକ ଭାଗ ମଧ୍ୟ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଆଗାମୀ ସେବା କାର୍ଯ୍ୟର ବିଷୟକୁ ପରିପ୍ରକାଶ କରେ। ଆମେ ଯଦି ଯିଶାୟା ପୁସ୍ତକରେ ପଢିବା ଅଧିକ ମାତ୍ରାରେ ଯିଶାୟା ପୁସ୍ତକରେ ଆଗାମୀ ମସିହଙ୍କର ଜନ୍ମ, ଆଗାମୀ ମସିହଙ୍କର ସେବା କାର୍ଯ୍ୟ, ତାହାଙ୍କର ଦୁଃଖ ଭୋଗ ଏବଂ ତାହାଙ୍କର ଶତ୍ରୁ ମାନଙ୍କ ଦ୍ଵାରା ତାହାଙ୍କର ନିନ୍ଦାର ପାତ୍ର ହେବା, ସେ ପୁନରୁତ୍ଥିତ ହବା, ଏହି ସମସ୍ତ ବିଷୟକୁ ହଜାର ହଜାର ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ଯେ ପରିପ୍ରକାଶ କରାଯାଇଅଛି ଏହି ବିଷୟକୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ଆଉ ଆପଣା ଅନୁକାରୀ ମାନଙ୍କୁ ବୁଝାଇବା ନିମନ୍ତେ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତି। ଆମେ ଯଦି ଆଉ ଟିକେ ପଢି ସାହାଯ୍ୟ କରିବେ ଲୁକ ତାର ସେଇ 24 ପର୍ବ 44 ପଦ, ସେହି ଲୁକ ତାର 24 ପର୍ବ 44 ପଦ। थैंक यू भाई, थैंक यू सो मच। एठी आउ थरे यीशुख्रीस्ट तांकर शेष समय रे से जगत को छाड़ी जीवाको अछि। जगत ठारू आपना लोक मान ठारू शिष्य मान ठारू तांको एबे विच्छिन्न होबार अछि, अन्यतर जीवार अछि, पितांक निकट को जीवार अछि। ता पूର୍ବरु मोसांक व्यवस्था ठारू आरंभ करी आउ पुरातन नियमर समस्त शास्त्र जे ताहांक निमित्त ताहांक विषय को निमित्त ଏହା ସେ ପରିପ୍ରକାଶ କରନ୍ତି। ଆମେ ଯଦି ବାଇବଲ ମଧ୍ୟରେ ପଢୁ ସେହି ଲୁକ ତାର ଆଉ 24 ପର୍ବ ଏବଂ ତା ପୂର୍ବରୁ ମଧ୍ୟ ଆମେ ଯଦି ବାକ୍ୟରେ ପଢିବା ଆଉ ଯେତେବେଳେ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ମୃତ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ପୁନରୁତ୍ଥିତ ହେଲେ ଇମାୟୁ ନାମକ ଏକ ରାସ୍ତାରେ ଆଉ ଲୋକମାନେ ଆଉ ଯେତେବେଳେ ଦୁଇ ଜଣ ଶିଷ୍ୟ କେତେକ ଶିଷ୍ୟ ଲେଖା ଅଛି 2 ଜଣ ଶିଷ୍ୟ ସେମାନେ ଯାଉ ଯାଉ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ବିଷୟକ ଯନ୍ତ୍ରଣା ବିଷୟକ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ବିଷୟକ କ୍ରୁଶର ଯନ୍ତ୍ରଣା ବିଷୟକ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଥାନ୍ତି। ସେମାନଙ୍କ ଜୀବନରେ କୌଣସି ଆଶା ନଥାଏ। ଅଚାନକ ଯୀଶୁ ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଉପସ୍ଥିତ ହେଇକି ପୁରାତନ ନିୟମ ଯେ ତାଙ୍କ ବିଷୟକ ଭାରୋକ୍ତି ଅଟେ, ପୁରାତନ ନିୟମ ଯେ ପୁରାତନ ଆଉ ଶାସ୍ତ୍ରର ସମସ୍ତ ଶାସ୍ତ୍ର ଯେ ତାହାଙ୍କ ନିମିତ୍ତ ଅଟେ, ଏହି ବାକ୍ୟକୁ ସେ ପରିପ୍ରକାଶ କରନ୍ତି। ତେବେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ এই ପଦ୍ୟ ପୁସ୍ତକ ସମୂହରେ ମଧ୍ୟ ଆମେ ଯେତେବେଳେ ବୁକ୍ ୱାଇଜ ଅଧ୍ୟୟନ କରିବା, ଯେତେବେଳେ ଆମେ ଆଉ ବହି ହିସାବରେ ଯେମିତି କି ଆମେ ଆୟୁବ ପୁସ୍ତକ କ୍ଷମା କରିବେ ଆୟୁବ ପୁସ୍ତକ, ଗୀତ ସଂହିତା ପୁସ୍ତକ, ହିତୋପଦେଶ ପୁସ୍ତକକୁ ଆମେ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ କରିକି ଅଧ୍ୟୟନ କରିବା, ଟିକେ ପ୍ରାଞ୍ଜଳରେ ଅଧ୍ୟୟନ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବା, ସେତେବେଳେ ସେହି ପୁସ୍ତକ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଭାରୋକ୍ତି ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ବିଷୟକ କଣ ସେ ପୁସ୍ତକ ଗୁଡିକ ପ୍ରକାଶ କରେ ସେଇ ବିଷୟ ଗୁଡିକୁ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା। ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ନେକ୍ସଟ ବିଷୟକୁ ଯିବା ଆୟୁବ। ଏହି ପୁସ୍ତକରେ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯୀଶୁଙ୍କୁ ଧ୍ୟାନ ସ୍ୱରୂପେ ଆଖ୍ୟାଙ୍କିତ ହେବା ନିମନ୍ତେ ଆହ୍ୱାନ ପ୍ରଦାନ କରେ। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହୁଥିଲି
आरंभ कहूली जे आयुब पुस्तक क्लेश मध्य थ्रू ट्रिब्युलेशन थ्रू परसिक्यूशन आशीर्वाद प्राप्त हेबा एई पुस्तक रे ख्रीष्ट जीशु चित्र कौन आमे ताहा जदि अनुध्यान करिबा एहा एही पुस्तक ख्रीष्ट जीशु विषय को कौन शिक्षा देबा पई चेष्टा करे ताहा जदि आमे अनुध्यान करिबा आमे देखिबा को परिबा गोटे विषय शिखिबा को परिबा जो सबुठारो इंपोर्टेंट विषय शिखिबा को परिबा जे क्लेश मध्य रे आशीर्वाद प्राप्त हेबा एही पुस्तक रे ख्रीष्ट जीशु को ध्यान स्वरूपे आज्ञांकित माने ख्रीष्ट ठारू शिखिबा निमंते आयुब जीवन मध्य मैं आपको कहबी आयुब जीवन मध्य अनेक क्लेश अनेक निंदा अनेक ताड़ना अनेक दुख दे से गति कला बेले मध्य ताहांकर ध्यान ताहांकर आउ दृष्टि ईश्वर ऊपर थिला आमे समस्या जानू तांको निज लोक मान अछि तांको थट्टा परिहास करुथिले तांको लोक मान तांको निज परिवार लोक इभेन तांको स्त्री तांको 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 निकट को आसी तांको थट्टा परिहास करुथिले तांको तुच्छ करुथिले तांको निज बंधु माने तांको निज आत्मीय माने तांको आसी कहउथिले तुमे वर्तमान ईश्वर को परित्याग करिकि ईश्वर को तुमे अस्वीकार करिकि तुमे मरिबा ही तुम पय उत्तम हबो किंतु आयुब को जीवन आमे गोटे विषय शिखिबा को पाऊ से जेते दुख कष्ट दे गति कले मध्य से कहबा को पछेले नाही जे जेते बेले सदा प्रभु परमेश्वर आंभ मानक प्रति मंगल अटंती आमे कोन सेति बेले ही ताको प्रेम करिबा आमे कोन सेति बेले ही ताको पछरे आमे चलिबा आमे कोन सेति बेले ही आमे तांकर अनुकारी हबा किंतु जेते बेले सदा प्रभु परमेश्वर आमानक जीवन रे दुख कष्ट आसिया पे मध्य अनुमति दियंती सेते बेले मध्य आमे ताहांकर अनुकारी करिबा तबे एई पुस्तक माध्यम रे एई पुस्तक ख्रीष्ट जीशु को विषय कोन शिक्षा दिए जे यीशु ख्रीष्ट मध्य से जेतेबेले तांको अनेक दुख दे अनेक ताड़ना दे से गति करुथिले आमे समस्त जानू गेत्सेमानी बगीचा रे यीशु ख्रीष्ट तांकर आगामी दुख विषय को स्मरण करी आगामी से जो कष्ट अनुभव करे भाई जाउ अछंती से जो तुच्छ से जो अपमान से जो निंदार सम्मुखीन पाई जाउ अछंती से विषय को आओ मन मध्य को आनी से विषय को चिंता करी से पिता को कहिले पिता जदि हेई पारे एही पान पात्र मो ठारू दूर करि दियो तथापि मोर इच्छा नुहे मात्र तुम्भर इच्छा सफल हो तबे आयुब पुस्तक आमे कोन सिखि पारि आयुब तांको जीवन मध्य आसिला दुख आसिला क्लेश आसिला अभाव तांकर सर्वस्व नष्ट हो गेला तांकर सर्वस्व माने नष्ट हो गला तांकर सर्वस्व तांकर जीवन रु चली गला तथापि से परमेश्वर सहित विश्वस्त थिले तथापि से विश्वास योग्य थिले तथापि से परमेश्वर पथर परमेश्वर पथरु से विपथगामी हेले नहीं से पथच्युत हेले नहीं सर्वदा तांकर ध्यान तांकर तांकर परमेश्वर प्रति तांकर प्रेम निबिड़ थिला स्ट्रांग थिला तबे आपको चाहे आयुब पुस्तक यीशु ख्रीष्टकर संकेत को यह परिप्रकाश करे आ वाक्य लिखा अछि से ईश्वर रूपी हेले हैं वाक्य रे परिप्रकाश कर जाईछि से स्वयं ईश्वर हेले हैं ईश्वर रूपी हेले हैं निज को से ईश्वरत्व बोली मने कले नहीं मात्र दास रूप धारण करी हां मृत्यु पर्यंत हां कृष्य मृत्यु पर्यंत से आज्ञावह हेले सेति यीशु ख्रीष्ट कहिले मोहर प्रेरणकर्ता इच्छा साधन करबा ही मोहर प्रकृत खाद्य एवं पेय अटे तबे आयुबंक पुस्तक कौन प्रकाश करे आयुबंक पुस्तक होछि ख्रीष्ट जीशुଙ୍କର एक छवि अटे ख्रीष्ट जीशुଙ୍କ एक छवि अटे केबि तमे जानिबा कारण आयुब अनेक दुख कष्ट दे गमन कले मध्य अनेक तांको जीवनर सर्वस्व से हरै देले मध्य शेष पर्यंत जीवन चली गला चली जीवा जाके मध्य से परमेश्वर सहित स्थिर रहिले परमेश्वर सहित तांको दृष्टि निरंतर लागि रहिला तेबे नूतन नियम रे आयुब पुस्तक होउची ख्रीष्ट जीशुको एक छाया अटे प्रतिरूप अटे ख्रीष्ट जीशुको एक प्रतिरूप अटे गीत संहिता पुस्तक आमे आउ अध्ययन करबा गीत संहिता पुस्तक ताहा ख्रीष्ट जीशुको सहित संपूर्ण सहभागिता रे आख्यायित हेबा निमंते
ଆହ୍ୱାନ କରେ। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହୁଥିଲି ଯେ ଗୀତ ସଂଗୀତ ଏକ ଏମିତି ଏକ ପୁସ୍ତକ ଯେ ଜୀବନର ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ, ଜୀବନର ପ୍ରତି ପାହାଚରେ, ଜୀବନର ପ୍ରତି ସମୟରେ ଆମେ କି ପ୍ରକାର ଈଶ୍ୱରଙ୍କ ସହିତ ସଂଲଗ୍ନ ହେଇକି ଜୀବନ ଅତିବାହିତ କରିବା, ଈଶ୍ୱରଙ୍କ ସହିତ ଆଉ ଆଉ ସମ୍ପର୍କକୁ ସୁଦୃଢ ଭାବରେ ସ୍ଥାପନ କରିପାରିବା। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିବି, ଆଉ ଥରେ ସେ କଥାକୁ ରିପିଟ କରିବି। ଦାଉଦ ପାପ କଲେ, ଆଜିକାର ସମୟରେ ମଧ୍ୟ ସେ ସମୟରେ ମଧ୍ୟ ସବୁଠାରୁ ବଡ ପାପ କଲେ, ବ୍ୟଭିଚାର କଲେ। କେବଳ ତାହା ହିଁ ନୁହଁ, ଆମେ ଜାଣୁ ଯେ ଯାହା ସହିତ ସେ ଯୋଉ ବେତ୍ସେବାଙ୍କ ସହିତ ନିଜ ମନ ମଧ୍ୟରେ ଏକ କନିଂ ଏକ ଆଉ କପଟତାକୁ ସେ ଇଏ କରିକି ବେତ୍ସେବାଙ୍କର ସ୍ୱାମୀ ଉରିୟଙ୍କ ଜୀବନକୁ ସେ ଆଉ ସମସ୍ୟାରେ ପକେଇଦେଲେ। ଉରିୟଙ୍କୁ ସେ ଜୀବନରେ ମାରିଦେବା ପାଇଁ ସେ ଆଉ ଷଡଯନ୍ତ୍ର କଲେ ଏବଂ ମାରି ମଧ୍ୟ ଦେଲେ। ବହୁତ ବଡ ପାପ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ, ମନୁଷ୍ୟ ମାନଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ମଧ୍ୟ ଏଇଟା ଗୋଟେ ବହୁତ ବଡ ପାପ। ଦେଖନ୍ତୁ, ଉରିୟ ପରି ଏକ ଆଉ ସରଳ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର, ଯେ କି ଦେଶର ସେବା କରୁଥିଲେ, ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀଙ୍କ ସହିତ ଆଉ ଆଉ ଆମେ ଦେଖୁଛୁ ଦାଉଦ ସେ ବ୍ୟଭିଚାର କାର୍ଯ୍ୟ କଲେ। ବ୍ୟଭିଚାର କାର୍ଯ୍ୟ କରୁ କରୁ ଆମେ ବାଇବଲ ମଧ୍ୟରେ ପଢୁଛୁ ଯେ ତାଙ୍କ ସ୍ୱାମୀକୁ ସେ ଷଡଯନ୍ତ୍ର କରି ଜୀବନରେ ମଧ୍ୟ ମାରି ଦିଅନ୍ତି। ଏଡେ ବଡ ପାପ କଲା ପରେ ମଧ୍ୟ ଆମେ ଗୀତ ସଂଗୀତ ପୁସ୍ତକରେ ପଢୁ, ଆଉ ଯେତେବେଳେ ଦାଉଦ ଅନୁତାପ କରି ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟକୁ ଯାଉଛନ୍ତି, ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହେଉଛନ୍ତି, ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଠାରେ ନିଜକୁ ସମର୍ପଣ କରୁଅଛନ୍ତି, ଆଉ ଥରେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ସହିତ ଆଉ ଦାଉଦଙ୍କର ସୁଦୃଢତା ବିଷୟକୁ ଆଉ ଥରେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ସହିତ ଆଉ ଦାଉଦଙ୍କର ଏକ ଘନିଷ୍ଠ ସମ୍ପର୍କ ହେବାର ବିଷୟକୁ ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଉ। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କଣ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ଏହା ଦ୍ୱାରା ଆମେ କଣ ଶିଖିପାରୁ ଯେ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଜୀବନ ମଧ୍ୟରେ ମଧ୍ୟ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ହଉଛନ୍ତି ଆଉ ଆଉ ଗୀତ ସଂଗୀତ ପୁସ୍ତକରେ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ବିଷୟରେ ଏହି ଶିକ୍ଷା ଆମେ ଅଧ୍ୟୟନ କରିପାରିବା ଯେ ଆଉ ଆମମାନେ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଦ୍ଵାରା ଆମମାନଙ୍କର ପାପ ଯେତେ ବଡ ହେଲେ ମଧ୍ୟ ଆମମାନେ ଆମମାନେ ଯେତେ ପଥରୁ ବିମୁଖ ହେଲେ ମଧ୍ୟ ଆମେ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଦ୍ଵାରା ଈଶ୍ୱରଙ୍କ ସହିତ ଯେ ଉତ୍ତମ ସମ୍ପର୍କ ସ୍ଥାପନ କରିବା, ତାହାର ଉତ୍ତମ ସଂକେତ ହଉଛି ଗୀତ ସଂଗୀତ ପୁସ୍ତକ। ଯୀଶୁଙ୍କ ସହିତ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସହଭାଗିତା, ଯୀଶୁଙ୍କ ଦ୍ଵାରା ଆମେ ପିତାଙ୍କ ସହିତ ଏକ ଉତ୍ତମ ସୁଦୃଢ ସମ୍ପର୍କକୁ ସ୍ଥାପନ କରିପାରିବା। ତେବେ ଏଇ ପଦ୍ୟ ପୁସ୍ତକ ଗୁଡିକ ଆଉ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ବିଷୟକୁ କଣ ଭାରତ ପ୍ରକାଶ କରେ, ତାହା ଆମେ ଗ୍ଲିମ୍ସ ଭାବରେ ଲାଇଟ୍ ମାନେ ଆଉ ଆଉ ଅଳ୍ପ ଭାବରେ ଆଜି ଆମେ ଶିଖୁଅଛୁ। ଏବେ ଆମେ ଦେଖିବା ହିତୋପଦେଶ ପୁସ୍ତକ। ହିତୋପଦେଶ ପୁସ୍ତକ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ନିମନ୍ତେ ଜ୍ଞାନୀ ହେବା ନିମନ୍ତେ, ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଦ୍ଵାରା ଜ୍ଞାନୀ ହେବା ନିମନ୍ତେ ଆମକୁ ଆହ୍ୱାନ ପ୍ରଦାନ କରେ। ହିତୋପଦେଶ ପୁସ୍ତକ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଆଗରୁ ମଧ୍ୟ କହୁଥିଲି, ଆଉ ହିତୋପଦେଶ ପୁସ୍ତକ ଜୀବନର ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଆମେ କେମିତି ପରସ୍ପର ସହିତ ବିହେଭ କରିବା, କେମିତି ଆମମାନଙ୍କ ଜୀବନ ମଧ୍ୟରେ ଆମେ ପରସ୍ପର ସହିତ ବିହେଭ କରିବା ଏବଂ ଏକ ଉନ୍ନତ ମୂଳକ ଜୀବନ, ଏକ ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତ ଜୀବନ ଏବଂ ଏକ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ଏକ ଅନୁଗ୍ରହପୂର୍ଣ୍ଣ ଜୀବନକୁ ଆମେ ଅତିବାହିତ କରିପାରିବା, ସେଇ ବିଷୟକୁ ଏହି ପୁସ୍ତକ ପରିପ୍ରକାଶ କରେ। ଆମେ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ବିଷୟରେ ଦେଖୁ ବାଇବଲ ମଧ୍ୟରେ କି ଛୋଟଟି ବେଳୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଗୋଟେ ଅଭ୍ୟାସ ଥିଲା, ଶିଖିବାର ମନୋଭାବ ଥିଲା। ସେ ଛୋଟଟି ବେଳୁ ସବୁବେଳେ ସେ ଶିଖିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରୁଥିଲେ, ଶିଖିବାର ମନୋଭାବ। ସେଇଥିପାଇଁ ଆମେ ଯଦି ବାକ୍ୟ ମଧ୍ୟରେ ପଢିବା, ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣୁ 12 ବର୍ଷ ବୟସ୍କରେ ଯେତେବେଳେ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ତାଙ୍କ ବାପା ମା ଜେରୁସାଲେମ ମନ୍ଦିରକୁ ନେଇକି ଗଲେ, ଆଉ ଏକ ବାଳକ ହିସାବରେ ସେ ଅନ୍ୟ ଜାଗା ମାନଙ୍କୁ ବୁଲିକି ଏନ୍ଜୟ କରିବା କଥା, କିନ୍ତୁ ଆମେ ବାକ୍ୟ ମଧ୍ୟରେ ପଢୁ, ଆମେ ବାକ୍ୟ ମଧ୍ୟରେ ଅଧ୍ୟୟନ କରୁ କି ତାଙ୍କର ଶିଖିବାର ମନ ଥିଲା। ସେଥିପାଇଁ ଆଉ ନିଜର ବାପା ମା ସେମାନେ ଆଉ ମନ୍ଦିର ପରିଦର୍ଶନ କଲା ବେଳେ, ସେମାନେ ସହର ପରିଦର୍ଶନ କଲା ବେଳେ ଏହି ଛୋଟ ବାଳକ ହେଲେ ମଧ୍ୟ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ସେ ପଣ୍ଡିତ ମାନଙ୍କ ସହିତ ବସି ସେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟର ଆଲୋଚନା କରୁଥିଲେ। ତେବେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ ଯେ ହିତୋପଦେଶ ପୁସ୍ତକ ଆମକୁ ଏଇଥିପାଇଁ ଏହା କହିକି ଆହ୍ୱାନ କରେ ଯେ ଆମେ ମଧ୍ୟ ଯେପରି ଆଉ ଆଉ ଶିଖିବାର ମନୋଭାବ ରଖିବା ଏବଂ ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ ଏକ ଉନ୍ନତ ଧରଣର ଆଉ ଜୀବନକୁ ଆମମାନେ ଅତିବାହିତ କରିପାରିବା। ଉପଦେଶକ ପୁସ୍ତକରେ ଯଦି ଆମେ ଅଧ୍ୟୟନ କରିବା, ଲେଖା ଅଛି
ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯୀशୁରେ ଏକ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଏବଂ ଅନ୍ତିମ ପୂର୍ଣ୍ଣତାର ଅନୁଭୂତି ନିମନ୍ତେ ଆହ୍ୱାନ ପ୍ରଦାନ କରେ। ଏହି ପୁସ୍ତକ ଆମେ ଯଦି ଅଧ୍ୟୟନ କରିବା ଲେଖା ଅଛି ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯୀଶୁରେ ଜଣେ ବିଶ୍ୱାସୀ ଯେପରି ଏକ କଣ୍ଟେଣ୍ଟ ଲାଇଫ ମାନେ ଜୀବନରେ ପୂର୍ଣ୍ଣତା ସହିତ ଏକ କଣ୍ଟେଣ୍ଟ ଲାଇଫ ସେ ଆଉ ଆଉ ଜୀବନ ମଧ୍ୟରେ ଅତିବାହିତ କରିବ ଏବଂ ଜୀବନର ଅନ୍ତିମ ଆଉ ଶେଷ ନିଶ୍ୱାସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ଯେପରି ଏକ ଈଶ୍ୱର ପରାୟଣ ଜୀବନ ଅତିବାହିତ କରିବ ଏହି ବିଷୟକୁ ଏହି ଉପଦେଶକ ପୁସ୍ତକ ଆମମାନଙ୍କୁ ଆହ୍ୱାନ ଦିଏ। ଜ୍ଞାନୀ ସୋଲୋମନ ଏହି ପୁସ୍ତକ ଲେଖନ୍ତି ଆଉ ଆମେ ଯେମିତି ଆଗରୁ ପଢୁଥିଲୁ ଯେ ଏଇ ଜ୍ଞାନୀ ସୋଲୋମନଙ୍କ ଏଇ ଯୋଉ ଉପଦେଶକ ପୁସ୍ତକ ଜଣେ ବୃଦ୍ଧ ଲୋକଙ୍କର ଅନୁଭୂତିର ବିଷୟକୁ ପରିପ୍ରକାଶ କରେ। ତେବେ ମୋର ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ଆଜିର କ୍ଲାସ ମୁଁ ଏଇଠି ସମାପ୍ତ କରିବା ପାଇଁ ଚାହେଁ। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଏକ ହାଇଲାଇଟ ଗୋଟେ ଗ୍ଲିମ୍ସ ଖାଲି ଗୋଟେ ଇଣ୍ଟ୍ରୋଡକ୍ସନ ଆଜି ମୁଁ ଦେବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କଲି ଯେ ଆଉ ପଦ୍ୟ ପୁସ୍ତକ ପ୍ରକୃତରେ କଣ ଅଟେ। ପଦ୍ୟ ପୁସ୍ତକ ଗୁଡିକ ମଧ୍ୟରେ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ବିଷୟକ ଭାରୋକ୍ତି କଣ ପ୍ରକାଶ କରେ। କାହିଁକି ବାଇବଲରେ ପଦ୍ୟ ପୁସ୍ତକ ରହିଅଛି ଏବଂ ପଦ୍ୟ ପୁସ୍ତକ ଗୁଡିକର ତାର ମିନିଂ କଣ, ପଦ୍ୟ ପୁସ୍ତକ ମାଧ୍ୟମରେ କେମିତି ଇସ୍ରାଏଲ ମାନେ ଆଉ ଈଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟରେ ନିଜର ଆଉ ହୃଦୟର ତାଙ୍କ ଯୋଉ ବେଦନା ଥିଲା, ପ୍ରାର୍ଥନା ଥିଲା କି କୃତଜ୍ଞତାର ବିଷୟ ଥିଲା, କେମିତି ସେମାନେ ଏକ ପଦ୍ୟ ମାଧ୍ୟମରେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରକାଶ କଲେ, ସେଇ ବିଷୟ ଗୁଡିକୁ ଆଜି ଆମେ ଅଧ୍ୟୟନ କରିଅଛୁ। ପ୍ରଭୁ ଯଦି ଚାହାନ୍ତି ଆଉ ନିଶ୍ଚୟ ଆଗାମୀ ଦିନ ମାନଙ୍କରେ ଆମେ ଆଉ ଟିକେ ପୁଙ୍ଖାନୁପୁଙ୍ଖ ଭାବରେ ଆଉ ଏଇ ପଦ୍ୟ ପୁସ୍ତକ ଗୁଡିକ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯୀଶୁଙ୍କ ପ୍ରକାଶନ, ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯୀଶୁଙ୍କ ବିଷୟରେ ଏଇ ପୁସ୍ତକ ଗୁଡିକ କଣ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ଏଇ ପୁସ୍ତକ ଗୁଡିକ ଦ୍ଵାରା ଆମେ କଣ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ବିଷୟକ ଆଉ ଶିକ୍ଷା ପ୍ରାପ୍ତ ହେଇପାରିବା, ସେଇ ବିଷୟ ଗୁଡିକୁ ଆମେ ଶିଖିବା ପାଇଁ ତତ୍ପର ହେବା। ପ୍ରଭୁ ଆମ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ଓଭର ଟୁ ହୋଷ୍ଟ। थैंक यू बहुत बहुत धन्यवाद ସାର୍, ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ସୁନ୍ଦର ଶିକ୍ଷା ପାଇଁ। ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରୁଛି ଆଉ ବହୁତ କିଛି ବିଷୟ ଆମେ ନୂଆ ବିଷୟ ଆମେ ଶିଖିବା ପାଇଁ ପାଇଲୁ। ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ପୁନର୍ବାର ଏତେ ବଡ ଖରାରେ ଗରମରେ ଆଉ ଆପଣ ସମୟ କାଢିଲେ ଆଉ ସମୟ କାଢିକି ଆମମାନଙ୍କୁ ଦେଲେ, ଏଥିପାଇଁ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଆସୁ ଆଜ୍ଞାଙ୍କ ନିମନ୍ତେ ଆହୁରି ଏକ ଉଚ୍ଚ କରତାଳ ଦେଇ ପ୍ରଭୁଙ୍କର ଧନ୍ୟବାଦ କରିବା, ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଆହୁରି ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ସବୁବେଳେ ଆପଣମାନେ ପ୍ରାର୍ଥନା ସ୍ମରଣ କରନ୍ତୁ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। ଠିକ ଅଛି, ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରୁଛି ଆପଣ ମାନେ ସମସ୍ତେ ବୁଝି ଯାଇଛନ୍ତି, ବୁଝୁଛନ୍ତି। ଆଉ ଆଜି ତ ନାହିଁ କିନ୍ତୁ ନେକ୍ସଟ କ୍ଲାସରେ ଯେମିତି ଆପଣ ମାନେ ଯଦି ବି କିଛି ବୁଝା ପଡୁନାହିଁ ଆପଣ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ତାଙ୍କୁ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରି ପାରିବେ। ଆଉ